आज कृष्ण जन्माष्टमी हे, पारा गली मोहल्ला तरफ का हाल चाल हे, बढ़िया घूम फिर के आहूं। आय, आज के रौनक ह साले कुछ अलग ढंग के रही। पारा बस्ती माहौल ह एकदम फुल गरम हे। काय किथस दाई? कहाँ जाथस कथंव बेटा, कहाँ जाथस रे? दाई, आज कृष्ण जन्माष्टमी हे। हाँ। उपास धास के दिन बादर हे, हाँ। त मैं किथों गांव तरफ थोड़ा घूम फिर के आ जाहूं, का माहौल हे, का हाल चाल हे, अइसे कि मैं पता करे बर जात रहेंव दाई। सुन बेटा, आय? एक तो 12 महीना के तिहार हे। हाँ, हाँ। कृष्ण भगवान के, हाँ, हाँ। हैं? हाँ। श्रद्धा भक्ति से मानथे बेटा। तैं हा जात हस त जा। हाँ। अउ तैं पूजा पाठ के बेरा तैं घर में आ जाबे। हाँ, हाँ। हैं? हाँ। नरियर उरियर फोरबे, पूजा पाठ ला करबे, उपास ह दिन भर के। हाँ, हाँ। नहीं? त दाई, हैं? ये नरियर फाटा, हूम जग, अगरबत्ती वगैरह सब ला डरे ते उही डाहन ले धर के आहूं दाई, बाजार डाहन ले वो। मैं तो काल ले ला डरे। ला डरे? ला डरे। नरियर, अगरबत्ती, हूम जग, इठई मिठई सब ला डरे। ला डरे। त अइसे करना दाई, हाँ। ले बांच जाही ते काम बुता ल ते अउ कर डर, हाँ। जब तक के पारा बस्ती डाहन ले मैं हा थोड़ा घूम फिर के आ जाथों दाई। ले ठीक हे, जा, जा। ले ते घर बुता ल कर आय, हाँ, हाँ। अउ बहू कहाँ चल दिस, तोर नहीं दिखत वो? वो तो रहिस रे, कहाँ पानी वानी गइस हे का? पानी कांजी गे होही तइसे लगत हे। ले मैं जात हों दाई। जा, जा। हाँ, हाँ, ले चलती। अबे आज कृष्ण जन्माष्टमी, मट्टू के फोड़। अबे जयराम भाई। ए, भैया, भैया, अउ कृष्ण जन्माष्टमी के बधाई हो भाई। बधाई, आपो मन ला, आपो मन ला। आशीर्वाद दे भैया। अरे सुनत हो यार। हाँ, बता ना का। अब पारा बस्ती में तो घूमत फिरत हन, माहौल भी बढ़िया जानदार लगत हे। लगत हे। त आज कृष्ण जन्माष्टमी हे। हाँ। कोई जगह मटकी वटकी फोड़े के कार्यक्रम कुछ नहीं रखत यार। हाँ। मजा नहीं आत यार। मजा नहीं आत भैया, वही ला हमन काबर कि आजकल लोग लइका मन ला जानथस तो सब नशा पत्ती वाले। हाँ। अब जब तक कि ना कृष्ण जन्माष्टमी मटका फोड़ नहीं होय ना, हाँ। जब तक मजा तक नहीं आय। नहीं आय, नहीं। अब घाम प्यास के दिन हे यार, हाँ। सब ला अपन अपन काम रहिथे। हाँ। अब पैसा कौड़ी जुगाड़ पानी करन ते कहाँ करन के सोचत रहेन। हाँ। अब मोला एक ठन बात याद आ गे यार। कहाँ बता अरे गांव में सरपंच हे का, बुधारू सरपंच यार। बुधारू सरपंच। हाँ। ओकर कर जाबो, लंबा चौड़ा फेंकबो तो निकाल के देबेच करही। हाँ। तान बढ़िया मटका वटका फोड़ के कार्यक्रम रख लेबो। तान अउ देखबे गांव के रौनक ह बढ़ जाही। हाँ। एक नंबर तो कागज भी। त मैं सोचत हूँ, हाँ। अब तहूँ मन ला जाए बर लगही। हाँ, जाबन भी। अउ दूसरा, पहला बात तो सरपंच कर जाए लगही। अब ये गांव घर के कारोबार हे, हाँ। लेकिन एक आदमी नहीं रखन यार। काला? वो साले करिया नहीं रखन यार। हाँ। वो साले ऐसे, वो नियत खोर के बात करत रहे आपसे आदमी हे। ओला भर नहीं रखन। हाँ। वो एक कन थोड़ा जिद्दा, ढीठ पना आदमी हे अउ उल्टा सीधा काम करथे यार। आज के दिन मटका फोड़ में ओला रखबे नहीं करन भाई। हाँ, हाँ। नहीं रखन। ठीक हे? नहीं रखन, नहीं रखन। नहीं रखन ना? नहीं रखन। तो सबसे पहले सरपंच हा काय बूता काम करत हे, हमन तीनों कोई चलो मिलजुल के आ जाथन अउ बतलाबो ओला। अच्छा, सरपंच एक ठिक बात करना हे। हाँ। कि गांव मन में सब रौनक के साथ मतलब बाजा गाजा लगाना हे ऐसे। अबे, करिच। करिच ना? अरे चंदा लेबो तहन डीजे वीजे सब बाक्सा बाक्सा, हाँ। ऑर्डर पानी देबो यार। हाँ। तहन गांव के रौनक ह इसने बढ़ जाही। बढ़ जाही। पैसा ले काज करबो। हाँ। अरे दादा, मटका फोड़ी ते इनाम तो रखे बर तो रखबो। रखबो। का सबोच पैसा सरपंच दिही, ते सबोच पैसा थोड़े दे देबो। हाँ। साउंड बॉक्स, माइक वाइक, डीजे उजे लगाबो, त गांव के रौनक कुछ अलग रहिथे। त सबसे पहले ना सरपंच से मिलना चाहिए। हाँ। चलो सरपंच, चलो तो। भैया, भैया, आय? वो करिया हवत हो दे, ओहू ल पूछ ले छन ना। अरे यार। बोल दे यार, पूछे ला यार, अरे। जुठहा उठा आदमी मन ला यार। एक घाई पूछ लेथन ना, चोर आलू काक धरे दे दिही, आन देना। नहीं पूछन भैया। मोर इच्छा नहीं, जय राम भाई। जय राम, जय राम। कहाँ जाथे यार? अउ कृष्ण जन्माष्टमी के बधाई हो। हार्दिक हार्दिक बधाई। आपो मन ला। हाँ, सब पूरा। त सुन ना, एक ठन बात रहिस हे। अरे यार। बता। चल बता देने यार, आज का हे? तेरा मत बतावा। कृष्ण जन्माष्टमी। हाँ। हर साल तो धूम धड़ाका के साथ बढ़िया मनाथन अउ मजेदार मनाथन। फेर एक ठन बात हे यार। बता। 1000 रुपया हमर जतना नवयुवक बैच के लड़का हन ना, ओला 1000 पैसा सबसे पहले जमा करे लगे हे। ठीक हे गा, पिछले बार 1000 रुपये दे रहे हूँ। पोस्टर बनवाया, मोर नाम रहिस पोस्टर में, फोटो रहिस मोर। मोर घर में मोर दाई कहत हे, "कस रे, पैसा दिए हस तैं, अउ बैनर पोस्टर में तोर नाम नहीं हे," कहत हे भाई। सुन ना करिया, हाँ। अउ सब बात नो हे यार, जान डरे। हाँ। जो पोस्टर बनाथे तेला ना तोर फोटो दे रहे। हाँ। अउ त थोड़ा रंग रूप करिया हे भाई तोर, है ना, तो मैं फिल्टर लगाए बना, हाँ। फिल्टर लगाई, गोरिया नहीं होइस। तो मैं का कहत हँव जी, मोर गोरिया कर गई कि जी? अरे मैं इतना एक साल भर होगे क्रीम लगात हँव, गोरिया नहीं होत हँव, तो कम गोरिया हो जाहूँ। मोर कहना रहिस हे कि मोर पोस्टर में फोटो काबर नहीं हे? बहुत दिए पैसा। तोर चेहरा ऑलरेडी करिया, तो पोस्टर में कति ले? चुप बे, अतिक पन बिचारा यार। पिछला के मैं 1000 रुपया दे डारे। हाँ। हाँ, हाँ। ए दार पैसा मैं नहीं दे सकूँ। सोझे में रखे बतावा। सोझे में नहीं रखन यार। अब पोस्टर भी अध्यक्ष लिखाना चाहिए करिया। ए, गलत है यार। गलत भैया, समझाना कुछ होगा, सियान। अरे यार। पोस्टर में मोर नाव तोर, मैं अध्यक्ष मैं बनिहूँ, ढोलढोल उपाध्यक्ष बनही, तैं सचिव बन जाबे, तैं महासचिव बन जाबे, अउ बाकी ये पारी ते सदस्य डाल देबो। चलो नहीं यार। भैया, हम पहली बार मैं रखबे नहीं करोगे कि ना? नहीं रखन तोला, जा। तोला अध्यक्ष पद अरे रख लो ना बे। नहीं रखन यार, अध्यक्ष पद मांगथे यार, कोई अध्यक्ष पद ही ला यार। सुन ना जी। अध्यक्ष लिखत हँव का, पोस्टर में फोटो काहे नहीं रिहिस ते का बता। अच्छा, चेहरा करिया रहिस, कति ले पोस्टर में आही जी, तो ना करिया चेहरा जी। देख, मैं पिछले दार के 1000 रुपया दे डारे हँव, हाँ। मोको साझी रख, मैं अभी नहीं रखन। नहीं दे सकूँ मैं। नहीं रखन हम, साझी। बात करत हे, नहीं रखी, नहीं रखी, नहीं रखी, हैं? नहीं रखबे त मर जाहूँ मैं का, हैं? अरे भैया, चार झन नान नान लइकन के लेके जाहूँ, सरपंच तीर कहिहूँ, मोको पैसा दे 5000, कैसे नहीं दे सरपंच? मैं वोट दिए हँव का? अरे हालांकि लइकन मन नहीं दे, लेकिन मैं वोट दिए हँव। मैं खुद अपन बड़े बड़े पोस्टर डलवाहूँ, जैसे करे वाला, अउ लिखवाहूँ सरपंच, अध्यक्ष, अउ बगल में लिखवाहूँ उपाध्यक्ष, बगल में सचिव अउ महासचिव, अउ सब मैं ही लिखवाहूँ। अब देखबे कैसे मैं जोन लगवात हँव, डीजे वाला जोन। बस सरपंच में पैसा दे, मोर तीर पैसा नहीं हे अभी। त तुमका देखबे, तोहरे सामने मुन्नी बदनाम डांस करिहूँ, तुमका ललचावाहूँ। का बताया जाए गा, ये तिहारो बार के ना मोका चैन से बैठे ला नहीं मिला है साले का। ओकर घर के लड़ाई, ओकर घर के झंझट, वो पंच का पैसा दे, वो पंच कैसे कर, ओकर काम नहीं है साला। मैं का करँव, मोका समझ ही नहीं आवे। शांत के एको दिन बैठे ल नहीं मिला है। आज आठे कन्हैया के दिन है, बैठ ले तो महूँ कोनो लंग चार जगह उठक बैठक, तो साला सबके पंचायती में मोर टाइम गुजर जाथे। साले का समझ नहीं। रामदास सरपंच। जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। बैठा, बैठा, बैठा। हाल चाल? अरे का हाल चाल यार, जानथस तो सरपंच मन के आजकल बिजी ला। हाँ। आज तिहार बार हे तभो साले का वो मोर घर आबे गा पंचायत करे ला। यार बता, ये कोई काम है जी? ओ साले दारू पानी पीही खाही तहान एक ठन झगरा के जड़ है। बस, बस, बस वही। अभी तो ये चीज तो सब होते रहिथे। हाँ, हाँ। अब इतिक बात ला छोड़ो। हाँ, बता ना। मुद्दा वाले बात करे जाए। हाँ। काबर कि आज कृष्ण जन्माष्टमी। हाँ, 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 तो तिहार है। अब तो तिहार बार के कारोबार है। हाँ, हाँ। बढ़िया मटका वटका फोड़ोड़। अच्छा, प्रतियोगिता वगैरह? प्रतियोगिता वगैरह। हाँ, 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 हाँ। रखथन, रुखाथन। हाँ, हाँ। तो बात वही है भैया। बात कैसे आने? अब आप मन के सहयोग बिना सरपंच जी होगा। हाँ, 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 हाँ। आपके सहयोग बिना तो कोई चीज होवाय नहीं। बिल्कुल, बिल्कुल। का है, कई प्रकार के खाऊ खजानी, अटका मटका, ढमका, साउंड, डीजे, बॉक्स, ये दुनिया भर के चीज वीज लगाना उगाना पड़थे। हाँ, तब। अउ एमे का है, पैसा कौड़ी रोक भाई ठोक वाली चीज अच्छा लगथे। नहीं, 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 ठीक, तो ठीक। हमन कहेन कि चलो यार, सरपंच से थोड़ा मुलाकात कर लेबो, यही बात है। यही बात, यही बात, यही बात। अब आपके सहयोग बिना कोई काम होय है, तो कुछ नहीं। सुन ना यार, हाँ। अब 3-4 साल होगे, मैं तो चंदा देबे करथंव बराबर, हाँ, हाँ, हाँ। बाजा वाजा, डीजे सब बर। हाँ। पर भाई, एक ठी मोला अच्छा नहीं लगे भाई। हाँ। ये वो दारू करिया, वो सब लड़ाई झंझट उठा देथे जी। अरे साले, हैं? ओकर बात ला छोड़ रे भैया। वो काहे बर उठाए रहिस हो? अरे मैं बता, फोटो नहीं चपकान भैया पोस्टर में गा। हाँ, हाँ। बस ओकरे बर धरन। अरे तो भाई, इधर ओकर बड़का फोटो चटका दे जी, वो अच्छा नहीं लगे, लड़ाई झंझट है। नहीं करन हमन। ये मन रखबे नहीं करन, नहीं रखन भैया। मुलाकात होए रहिस हे, तेला होनाच नहीं ऐसे कहिके बोल दिस भैया। अरे धरिक धरा हो रहिस हे। अब वो दे। और साल धरिक धरा हो रहिस हे, एक दूसरे हाँ, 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 ना, हाँ। पूरा स्टोरी बताइस हे। कतनो दुनिया भर के केमिकल लाइट फाइट कर डरेन, हाँ। लेकिन तोर चेहरा एकदम बदसूरत आथे यार, कहिके ना। हाँ, हाँ। तिहा ले वो मानबेच नहीं करिस भाई। वो साले के दू चार हाथ जमाता नहीं, जब अइसना बदमाशी करथे तो। अब मारते हो किथे, हमन तो मार पीट देतेन, लेकिन हाथ हमरे पिराही। साले कुटहा टाइप। वो कुटहा आदमी साले। नहीं, नहीं, 10 झन के झगड़ा लड़ाई मारपीट होते रहिथे। गांव में फॉर्मेलिटी के लिए ओकर सन गोठियाथे, ओकर सन तो एक आदमी बातचीत करना लइका भी पसंद नहीं करे। नहीं, सही बात है। अब इतनी बात ला छोड़ो, मुद्दा तो जाथन। एक काम करत हंव। त एमे खर्चा पानी। अउ तुमन सब दे दे डारे है ना? हाँ, ओके हो गए। है ना? हाँ। तो मैं देत हंव, ये दे। हाँ। ये दे, मैं 3000 अउ देत हंव तुमन ला। अरे, सुनो, डीजे, लाइट, हाँ। 3000 नहीं, कम से कम 5000 करना। चलो मैं पाँच एकर, पर भाई लाइट अउ साउंड बढ़िया होना चाहिए। आखिर सबका तो नाचना कूदना हे जी। हाँ, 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 हाँ। अउ लगा दे छोट छाट ओकरो पोस्टर, अब कुकुर अस दिखथे तभो ठीके दिखथे, है ना? लगा दे छोट छाट, कम मत कम, है ना? नीचे में हालत। हाँ, वही जेती बर। हाँ, हाँ। लगा दे रहे हैं यार। लगा दो। लगा दे रहे हैं। अरे बन जाही, अरे सरपंच जैसे आदमी कहा तो नहीं बने वाला कोई बात है का जी? ए दे, अउ बढ़िया मस्त मनाहू, हाँ। मटकी वटकी ल बांधा, हाँ। अउ मैं ओकर पंचायती ल करके आ जात हूँ रे भाई। ले चल, ठीक है, ले संजय बीरा, वो चौक देने धन रे। हाँ, लेवा, लेवा। यार, हिल बना दे। हाँ, लेवा, चला, ले चल, है ना? चला था। हाँ। लेकिन बराबर आप टाइम में आ जाबे ना। बिल्कुल, मैं टाइम में पंचायती कर पूरा तैयारी वारी बिल्कुल। सब कर पूरा रखा था। अब बढ़िया साउंड वाला का रखिया भाई। साउंड है एकदम। हैं? चलो, चलो। हाँ, ठीक है, हाँ। हाँ सर, नमस्कार, नमस्कार। ये साले मन सरपंच मन घर ले कैसे निकलत हे भाई? हाँ, स्मरण मारे हो साले हो, वहाँ सब मस्ती निकल जाए। अरे सरपंच। अरे यार, एहू कंप्लीट काम ह तो होए बर हो गे, पर मैं ठेकादारी दे के बहुत पछतात हूँ। साले मन एका देख तो ठीक से नहीं छाबे, न मूंदे। सरपंच। करिया, वरुआ, सब सरपंच। नमस्कार। खुश रह, खुश रह। हाँ, करिया बताओ। ए, आए हंगा तिहार बार हे। हाँ, तिहार बार तो है। है ना? हाँ, तब बता। मैं एक ठो समस्या लेके आया हूँ। हाँ, बता, तोरो समस्या ल बता। मोर ढोल ढोल के तो नहीं बनत हेवय। कब ले? अभी 1 घंटा पहली होइस। अच्छा, अच्छा, हाँ। मोर साझी नहीं रखे हेवय। कामा? वही मटकी उटकी बांधत हे, मोको साझी नहीं रखे, निसे कहत हेवय। हव जी, त तैं पैसा वैसा नहीं देबे त फोकट में थोड़े रखही जी साझी जी, उमन सब पैसा बर करे हे भाई। साहब, मैं पैसा देहे बर आनाकानी नहीं करों। पिछले दारी दाई के धान का बेच के मैं 1000 रुपया दियों। हाँ। बड़का पोस्टर बनवाइस। अच्छा। अब मैं कहे मोर नाम अध्यक्ष में लिख दे। हाँ। नहीं लवा, नहीं, तोला अध्यक्ष कहत हे, मैं मत चला, उपाध्यक्ष में लिख दे, उपाध्यक्ष तो नहीं बना दे, सचिव बना दे, महासचिव बना दे, कोषाध्यक्ष बना दे, कुछू नहीं बनाइस। हाँ। मैं कहे सदस्य में डाल दे फोटो, मोर फोटो गायब कर दी। अच्छा, तभे ते लड़ाई उड़ाई उठाए रहे। अरे भैया, मैं पैसा दिए 1000, हाँ, हाँ। बैनर पर 200 रुपया एक्स्ट्रा दिए रहे ना। एक्स्ट्रा। अब फोटो नहीं दिए हे, बच्चे पैसा नहीं दे, खैर फोटो हे, मोर नहीं दिए हे। अरे। मैं पूछे मोर फोटो काबर नहीं हे? हाँ। मोर कलर धर दिस। कोन ढोल ढोल? वो कोई आदमी होय, वही समय ओकर संगी, वो सब टुरिया उरिया मन, सब, अच्छा, अच्छा, सब पिए पारिस ना का? हाँ, मैं तो पीबे नहीं करे हूँ, सादा रहे हूँ दिन। नहीं, नहीं, ठीक, ठीक, रहना भी चाहिए। मैं भी बन आगे वज्र मारिस। जब ओकर हाथ गोड़, हाथ जब पिराइस ना, हाँ। तब छोड़िस। अरे दादा रे। मैं तो बदला लेहे बर ना, हाँ। ढोल ढोल के मर्डर करवा देते हूँ। अरे बाप रे, हाँ। लेकिन अब तोरे तिर फंड मांगत हन पैसा, वैसे तहीं खुद नहीं देता। अरे यार, मर्डर बर कोई थोड़ी फंड होथे जी, कुछ चौक वौक बनाना हे, कोनो दुख हर गे, तेकर मर हर गे, तेकर बर फंड रथे यार। अब तैं मर्डर बर कथस फंड यार, तो थोड़ी देथे भाई। तोरो बात हाँ। नहीं, ठीक है। अभी मैं कहत हूँ, मैं अपन अकेला के समिति बनात हूँ। अच्छा। हो। हाँ, तो कैसे करो, मैं तेका बता। मैं हूँ, उपाध्यक्ष भी मैं हूँ। यानी सबे चीज तहीं। हाँ, मैं अकेला समिति में ही हूँ सब। तहीं सब। अब मैं अपन घर में ना, हाँ। एमे ले छानी ले कैसे करके ना, हाँ। दू चार ठी मटकी उटकी बांधे हूँ। बांधे हूँ। ओखरे पैसा आए, हाँ, ले आए। पैसा तो मैं नहीं दऊँ तोका। काहे भाई, मैं पैसा बड़े समिति के दे दिया हूँ 5000। अब तैं ओमा जाके मिल ले, उनकर हाथ पैर जोड़, वो तो ठीक है, मैं 10 जगह पैसा थोड़ी दे हूँ यार। तो अब फिर एक झन के समिति नहीं हो, तहीं अध्यक्ष, तहीं सचिव, तो देखाइयो तो चाही तोला जी कोनो। अरे तो मैं कैसे करूँ भाई, मोको समिति में रखे थे तो। नहीं, नहीं, मैं अभी पैसा वैसा नहीं दऊँ, तैं उंकरे समिति में जा, मिल जाबे। मैं कहे हूँ कि ओकरो कुकुर टाइप थोड़ा फोटो रख दे हा कहिके। नहीं देत पैसा? नहीं, मैं पैसा नहीं दऊँ भाई। देख सरपंच। हाँ। एक तो कभू कभार में हम मांगथन पैसा में। हाँ। है ना, कुछु कुछु, परो दिन मांगे रहे हो, नरो दिन मांगे रहे हो, कभू कभार मांगत कभू कभार। है ना? हाँ, हाँ। अउ ओखर बात नहीं देथस। नहीं दऊँ मैं पैसा। अगर नहीं देबे तो सरकार गिरा दूँ अगले साल। तैं एला में भागबे नहीं तो मोका धमकी देथस। अच्छा, रुक, रुक। हैं? धमकी उमकी नहीं देथों गा। का? तोर खिलाफ ना, हाँ। मैं खड़ा हूँ सरपंच में। अच्छा, तैं खड़ा होबे? हाँ। तो तोला वोट कोन दे हे? मैं अपन स्वयं के वोट देहूँ। अरे, अपन वोट तो, मैं अपन तो काहे देहूँ जी, मैं खुद अपन वोट देहूँ, मैं एक वोट से चाहे मैं पावा मैं, हाँ। लेकिन तोर खिलाफ सरपंच, हाँ। हाँ, जा, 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 मैं पैसा दे दूँ, जा, तैं खड़ा हो जाबे, जा। खड़ा जा, अभी खड़ा हों मैं। अरे, चुनाव में खड़ा हो जाबे, जा। जा। इसने सरपंच खराब हे का? इसने सरपंच को देख हम खुद परेशान हो गए हैं। अच्छा। हैं? कुछ भी गांव में होथे, सबका पैसा देथे, हमका पैसा देते नहीं हवय। दरुहा हे, कुटा हे, ऐसे वैसे हे। अरे, जेन समय चुनाव समय आथे, तेन समय पूरा काम करत हन हम। वो काम करत हे, ढोल, ढोल, ढोल। बात करत हे। तोरन कैसे लगत हे? एकदम बढ़िया लगत। ठीक हे। आन साल से बढ़िया लगत नहीं? एसो ठीक हे। बढ़िया लगत हे। हाँ। अउ एक नंबर दिखत भी हे यार, है ना? अउ बैनर का ए मुड़ा छपा रख देते नहीं ते 150 का। बैनर ल एमे चिपका देबो, काबर कि आम आदमी ले एकदम स्पष्ट दिखाई दिही। मेन रोड हे, आ जाए। मेन रोड हे, हाँ। छोटे बड़े सबे झन देखे सुने। अब लगिस नहीं। अब रहा सवाल बाक्सा ला, छत एक ठन बाक्सा ला इहाँ रख देबो ऊपर में, हाँ। एक बाक्सा ला इति कर देबो। हाँ, तब हो। अब कइसे लगे बताओ भाई, मोरेच विचार नहीं। अउ जगह मस्त हेल फेल हवे। अउ सुना ना, पोस्टर के दे मेर लगाबो। तोला नहीं रखन का तो फिर का बताया आगे यार? मैं सरपंच तीर गे रहेंव, सरपंच ला कहेंव कि हमर पारा म मटकी वाला के बनात हे काम, हम पूरा मटकी फोड़ प्रतियोगिता बोल, हाँ, हाँ। है ना? तो कहत हे 5000 दिहूं कहिस हे, है ना? हाँ, दे देना, हाँ, चल, बोलत रहा, हाँ। तो कहत हे, देख, कहत हे, करिया कहत हे, एके गांव में रहना हे, कहत हे, लड़ाई झंझट बेकार हे, कहत हे। हाँ। का मतलब के तैं जाके ढोल ढोल का, ओ शिवा, ओ सचिन का मारपीट देबे, सूर्या का? हाँ। मैं कहे, नहीं, तोरो कहना ठीक हे, मैं कहे, मारपीट देहूं, मैं कहे, हाँ, तुम्हर खजुवात, मैं कहे, हाँ। हाँ। ते सब चीज का बरकाव कहिस। हाँ। तिहार बारे बरकाव कहत हे, हाँ। मैं कोई बात नहीं। हाँ। तो कइसे करना हे, तेका तैं बता, मैं कहे, सरपंच। सुन ना, सुन ना। ये सुन बे। रुक तो यार। मैं कहे, तेका तैं का करना हे, तेका तैं बता, मैं कहे। अलग समिति बनाहूं, मैं कहे, तो कथे, समिति अलग मत बना, कथे, मोका गांव 2 फुट नहीं चाहिए, कथे, 1 फुट चाहिए, कथे। सही बात बोला सरपंच हे। जा ओकर संग रह जा, साझी कहिस। हाँ, हाँ। मैं आए हूँ साझी रहे। साझी रहे। 5000 दिए। सरपंच, हाँ, हाँ। कहिस हे साझी रह जाबे। हाँ। नहीं रखन। नहीं रखा साझी। रखबे नहीं करन। हाँ, तो सरपंच हा 5000 दिए तो मोरो बांटा हे भाई। का चीज के तोर बांटा हे? अरे भाई, सरपंच दिए 5000, 1000 मोक दे। सरपंच कइसे 1000 तोला दे हे ला? हाँ, दे हे ला कइसे भाई? सूर्या, सरपंच ला रुक ना, फोन लगा। लगा मत। फोन लगाए कहाथन ना, हाँ। त नहीं नहीं कि कहाथे, ओकर जी सुटुर पुटुर, सिटुर पुटुर करत हे। नहीं, लगा रे, लगा रे। लगा, मैं तुहरे बर कहत हूँ। अरे यार, छोड़ो यार, इतनी बात ना, चलो आगे डांग बढ़बो। तोला रखबे नहीं करन दी हम, अच्छा। चल। काम में ध्यान देबो। चलो, चलो, चलो। नहीं रखा। अच्छा, 12 महीना के तिहार तुहर ना, ये सब लगे हे ना तोरन सोरन, मटकी सटकी, एकर नई फोरिहौं ना तो मोरो नाम करिया नहीं होय। मार खाओ तो खाओ, लेकिन मेझाल तो करबे करिहौं तुमन के का। हाँ, तब समझ में आहे करिया का अउ करिया का चीज हे, अउ करिया का साझी नहीं रखत हे। अभी जात हूँ, एक पौवा मार के आहूँ। चल, अब पी के तो आ गए हूँ, अब इनखा के मजा के चखाहूँ, तब बनही। मोका साझी नहीं रखे, अरे ढोल ढोल हो, साले हो, अब को सामने में आ जाए ना, तो आज लहास गिरा दो आज। चल, अरे रुक, लेकिन कोई देखे मत, नहीं तो मार के मारे मोरे खुद पीठ फूल जाहे, तो कोनो नहीं हवय। आस पास में तो कोई नहीं दिखत हे, गए हवय डीजे उजे के व्यवस्था करे। चल। कितने मटके हैं रे? एक, दो, तीन, तीन, अउ लौठी एक, फुटबे करही। अरे, करिया का करत हे? अबे तोरन सोरन के निकाल दों का? नहीं, कोनो आ जाए तो निकलना चाहिए। अब मोर तो काम हो गया। फेर सुन ना यार। हाँ भैया। एक ठन बात ह मोला समझ ये नहीं आथे। काय बात है? आन साल 4001 में लगाए रहिस हे। हाँ। डीजे वाले यार, साउंड वाले हे। हाँ। ये प्रतियोगिता खेलथन तेमे यार। हाँ, हाँ, हाँ। अउ ये साल 5001 रुपया ले लिस, एक एक हजार ला बढ़ा दिस यार। मोला समझ नहीं आथे यार। हाँ। त एक एक हजार ला बढ़ा दिस है ना? हाँ भाई, ये साल 1001 रुपया कर दिस यार। मोला समझ नहीं आत यार, कहाँ पूर्ति करबो यार? मैं का, मोला कैसे लगत पता है, हर साल एकरे ला लगाथन, आगू के ला। साला हर बार लगाथे कि भाव खाथे लगत हे। हाँ यार। बोले बर तो सही बोलत हस यार, हाँ। लेकिन 1000 ला मेंटेनेंस कइसे करबो यार? सुन ना भैया, हाँ। अइसे करथन, अब समिति बने हे, हाँ, अब हाँ। करना प्रोग्राम हे छे, तब 100-100, 200-200 बढ़ा लेथन, किथन दे देथन, कइसे सच? तो एकरो आदत तो बेकार हे यार। 1000 के सवाल हे, 100-50 वाले बात रहितिस ते तड़पड़ दे डरतेन। अब ये का किथे 5500 करो किथे, तब हाँ। 5500 तुंहर बर ठीक हे यार, हाँ। लेकिन बात ये हे, मोर बर 5500 हेवी होत ना यार भाई। हाँ। त कइसे करबो कहिके पूछत हन यार। हाँ, त रुक जा, मैं एक सलाह देत हूँ। हाँ। 1000 के सवाल हे। हाँ। त 300-300 कर लेथन ना गा, तुम 300-300 कर लो। हाँ। जो भी ऊपर आही तेला मैं करी। 100 रुपया ते ओवर दे देबे। त चलो ना फिर नेक काम में। अरे सुन ना यार, हाँ। नेक काम में का सुस्ती हे, अब भीड़ भाड़ लगना भी चालू हो गे होही। चलो आगे तरफ चलबो, का पोजीशन हे देख लेथन। चलो, चलो। ले, चलो यार, चलो, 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 आओ। चलो। अरे, अरे दादा रे, ये भाई, हमन तो तीन ठो मटकी बांधे रहेन, लेकिन ये तीनों मटकी कोन फोड़ दिस यार? पता नहीं भैया, कोन फोड़ दिस। ये तो गड़बड़ वाले मामला हे यार, साले कोन फोड़ दिस होही यार? मोर तो दिमाग के काम नहीं करत हे। अब अतिक जड़ रचना रचे हन कि गांव में प्रतियोगिता रखे हन, मटकी फोड़ करके मस्त डीजे लगाए बर गे हन। अब कोई कोन जनी भाई, ये तीनों ठन मटका लिया चला के कोन फोड़ देत, कोई अता पता नहीं हे। आय, अब गांव वाले मन से सबसे चंदा बोड़ी अउ सरपंच से ले हन, हमन मन के का हाल होही भाई? हमन का जवाब देबो भैया? अरे बड़ा समझ से बाहर हे यार। हैं? चलो देखो तो, देखो तो आगे तरफ देखो। अरे देख तो भाई, हाँ। ये फोड़े होही, कोन फोड़े होही ये यार? मोला डाउट जात भैया। हाँ? वो करिया ऊपर, काबर ना? हाँ। ओला मैं तीन चार घाव बोले, नहीं रखव, नहीं रखव, क्योंकि समिति में की ना, ओकर नहीं बे, वो नहीं हो सके। ये तुमन ये मेर खड़े हो? हाँ, ये तो भीड़ भाड़ लगे हे, अब प्रतियोगिता चालू करबो कहिके, हाँ। ये मटका वटका बांध के ना, कैसे? हमन डीजे साउंड वाले कर गे रहेन, तो पानी बरसात के दिन हे यार, वो तैयारी वारी करत हे, हाँ। गाड़ी मोटर, लेकिन एक चीज मोर समझ नहीं आत हे वो, अरे बढ़िया ये डेकोरेशन लगा हन, हाँ। अउ मटका तीन ठन बांधे रहेन, हाँ। लेकिन साले ला हमन ह साउंड लगाए बर गे हन ना, ये मटका ल चरचरा के कोन फोरिस होही? अरे मैं तो बतात हूँ, एकरे बर तुमन ला ढूंढत हूँ। ओ करिया ह ना फोड़े तीनों मटका ला। देख, मैं कहे ना करिया छाड़ा की के। अरे मैं समिति में नहीं रखे तो ओकर बदला निकालत हे। अब सरपंच ह पूछही यार, त काय जवाब देबो? मोर तो साले समझ से बाहर लगत भाई। सरपंच ह पूछही ना, रुक जा, रुक जा, गवाही रुक ना, गवाही दे लगही तोला। सरपंच घर जाबो अभी, रुक। सरपंच तीर चलथन, गवाही हे। आय? गवाही हे, सरपंच तीर चलथन। नहीं, गवाही देबे। अरे रुक तो, ते फोड़त देखेस का? हाँ, मैं अपन आँख से देखे हूँ। आँख से पक्का देखेस? हाँ। फोड़त देखेस? हाँ, देखे हूँ फोड़त। देख, झूठ भर मत बोलबे नोनी। झूठ काबर बोलूँ, मैं देखे हूँ तो देखे हूँ। देखे हस ना त ये, रुक तो। नहीं लगे। ये सब बात ला ना सरपंच कर जाके एक एक ठन ला ना ते ह बताबे। तुमन ना एक काम करा, हाँ। तीनों झन, तीन झन तो हवा, करिया ला धरो अच्छे से, ओला मारा, फिर ओकर बाद जाके सरपंच में गवाही। ये अकल मत बता, ओला कतनो मार पीट डरेन, मार पीट डरेन, वो साले कुटहा आदमी हे, हाँ। मारत पीटत ना हमर मन के गोड़ हाथ धर ले ददा। ये दे उंगली टूटे गे। ये दे उंगली बेचारा के टूट गे। फ्रैक्चर हो गे रहिस, मोर पड़े रहिस। हाँ, ते ये सब बात ला सरपंच काय करही, काय नहीं करही, हाँ। ये बात ला जाके शिकायत ला सब ओकरे कर बताबो, हाँ। तब बात क्लियर होही। हाँ। अउ नोनी, एक शर्त हे। का शर्त? तोला सरपंच कर जाए लगही गवाही बर। हाँ, हाँ, ते देखेस ना? हाँ। ले चलो, चलो तो यार, चलो, चलो तो। 6 बज गे, अब चला जाओ। ढोल ढोल भाई मन मोला बलाए हवय, ओमा देखे ला मटका फोड़ प्रतियोगिता म 55,000 पैसा दिए हंव भाई, एक नंबर के धूमधाम से करे हवय ढोल ढोल भाई मन, अब जाना चाहिए। ए दाई, पा लगत हूँ। खुश रह बेटा, कहाँ जात हस गा? अरे जात हूँ दाई, वो मटका फोड़ होथे, वो ढोल ढोल भाई मन सब रखे हवय। वही आठे कन हे अब उपास। हाँ, हाँ, वही वाला, हाँ, चल, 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 देख के आबो, चल, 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 आओ, आओ। चल। अरे नमस्कार सरपंच नमस्कार जी। नमस्कार। हो गे तैयारी पूरा का बढ़िया? अब काय तैयारी ल किथस जी? कैसे यार, कैसे तुहर मुंह उतरे असन हे जी? अरे मामला बिगड़ गे रे भैया। कैसे? अब साउंड लगाए बर तो लगा डले हन। हाँ, हाँ, हाँ। डीजे फीजे सब चीज समियाना वगैरह कर डले हन। हाँ। समझे दाई, आज तिहार बारे करके हाँ, वो। हाँ, हाँ। आठे गोकुल कन्हैया कहिके। हाँ, हाँ। अब बढ़िया मटका फोड़ प्रतियोगिता रखे रहे। हाँ, हाँ। त तीन ठन मटका बांधे रहे। हाँ। मटका तीन ठो जी। हाँ, हाँ जी। ऊपर में का। हाँ, हाँ। अब देख सरपंच जी, गलत मत समझ। नहीं, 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 बताओ, बताओ, का हो गया? तीनों झन साउंड लगा साउंड लगा के रहे। अब अब कोन फोरिस, का करिस, ते तीनों ठन मटका ला चरचरा के फोड़ के नीचे गिरा दे। अब तो समय से पहिली कोन फोरही जी मटका ला? ओहो, त आप ला विश्वास नहीं हे जी, कोन फोरे? अरे भाई, विश्वास कैसे नहीं रही जी? अरे भाई, फोड़ दिस, अरे तो कोन फोरिस वही ला बताहा जी। अरे, असली बात ला ना, हाँ। गवाह बर ये नोनी हाबे, रा, रा, रा। अच्छा। असली बात ला ये हा एक एक ठन डिटेल में तोला पूरा बता दिही। हाँ, चल, बता नोनी। फोरिस, कोन का करिस, हाँ। अउ काबर जात रिहिस हे, तेला सब चीज ला तिही पूछे ला। हाँ, चल नोनी, बता तो का बात हे? मैं ना ओती ले आत रहे हों, है ना? हाँ, हाँ। देखत देखत कैसे सजाए बोल के। हाँ। त मैं आए हों देखियो, त अचानक ये मेर करिया हा मटका मन ला फोड़त रिहिस हे। अउ मैं छुप के देखत रहे हों। अउ करिया ही हवय। ए देख। पक्का ना? पक्का करिया ही हवय। यानी देखे हस ना ऐसे? अपन आँखी ले देखे हों ना, करिया ही हवय। हाँ, तेहीच देखे हस, बताए नहीं हे ना कोनो तोला? नहीं, नहीं, नहीं बताए। अब अरे, का करे जाए? तो यार देख, तिहार बार के तो बड़ा अनर्थ वाली बात हे जी। अतका शौक से सब ये करे रहेन, आए सबको साले मिट्टी मिला दे। सुन तो का, आए? वो साले ल बुला के लावा भाई, ये लगना बाद में। नहीं, ओकर मोर तो साले तरीच नहीं पटे, ये दोनों झन ला। मोर तो अउ नहीं पटे भैया, तोरो नहीं पटे। एदे बाबू ल भेज देते बुला के। सूर्या। ओए भैया। तै जा तो साले के पकड़ के ला भाई, ऐसे हाँ अच्छा नहीं लगे। ले ला के तो साले के इही लंग फैसला होय। ठीक है। ले जा, जा, जा। जा जल्दी जा। कहाँ गे हे साले करिया, समझ म नइ आत मोला। ती सरपंच महोदय ह देखे बर भेजे हे, मंदिर उंदिर कति थोड़ी नहीं लुका हे साले ह। ती बर कति बर हे ते, बारी कोला म लुका हे डरपोकना, नहीं दिख। ओ दे हे साला पी पाक सोए तैसे कस लागथे। ए हे। करिया, ए करिया। कोन हे? चल ओती पंचायत में बलात हे सरपंच हा। कोन सरपंच रे? सरपंच हा, हमर गांव के सरपंच हा। वो काबर बलात हे? मैं का जानंव, पंचायत जुरे, चल तो पूरा। पंचायत जुरे हे? पंचायत जुरे भैया, तोल बलात हे, मोल बलाए बर भेजे हे। पंचायत उंचायत नहीं जावंव, सरपंच तो खा ले मोर। अब मैं नहीं जानंव, चल तोल धर के लेगहूं भैया। आ त मोला बलाए बर भेजे, त मोला नहीं कही गा। तै मोर मति के मत भरमा। मैं लागत हंव सरपंच के। अरे उही तोर लागत हे गा, ले ना चल ना गा ददा मोर, चल ना बलात हे। मैं तो ओखर नहीं लागत हंव। हाँ। वो मोर नहीं लागत हे भाई। हाँ। तो का बात हे भाई? अब बात ला उही मन बताही भरे पंचायत मा, तोला बलात हे, अतका ल मैं जानथंव। चल उठ, तोल बोह के लेगहूं, फिर बतात हंव, दिमाग खराब होत हे मोर। बोल ना जाना सरपंच का, जैसे तोका भेजे हे ना बलाए। हाँ। करिया का। हाँ। उसने मैं तोला भेजत हंव, तै जा सरपंच बला। मैं हा एक झिन के लागत हंव सरपंच महोदय के, बस मैं तोल नहीं लागत। हाँ, तो धर 5 रुपया, अब मोरो लागे। 5 रुपया तो मैं धरबे करहूं। अब मोरो लागे। मैं तो नहीं लागंव, चल भैया, तोल बलात हे, चल उठ, चल, चल उठ, चल। मैं नहीं जाऊं, ते नहीं। चल उठ, कह देंव ना करिया। मैं नहीं जाऊं। चल उठ, चल। चल ना गा। ये ऐसे नहीं मानेगा। तोला ऐसे धर के लेगे ल पड़ही। चल। एकर मजा नहीं आइस यार, टोटल। अतका अतका चंदा दिए, ए तिहार तिहार असन नहीं लगिस, मरकी ल पहिली फोड़ दिस। ये सब हुल्लड़। अब ले ना सरपंच जी, तहूं तो बुलाए बर तो आदमी भेजे हस। हाँ। अब 1-2 घंटा हो गे, वो साले लोफर आदमी ताय, जिद्दहा आदमी, कोई कर साले मांग जांच के साले भिखारी आदमी ताय गा, 10-5 मांग मुंगा के वो साले पियत खात, कोई कर पड़े होही। अरे 2 घंटा हो गे जी, मति खराब हो जाथे। वो तो अब सूर्या गए हे, वो पकड़ के लाबेच करही। अउ लाहे ना, तो यार तिहार तो मनानेच हे। अउ साले का जेन हमर 5000 खर्चा होए हे, एका ओकरे सोकले मारना पीटना नहीं हे ओला। नहीं ते पूरा कपड़ा लत्ता लो साले लूट लाट लो। मोबाइल सोबाइल सब का लूटब। ए जगह सरपंच महोदय। आ गए ना। बैठो, ए, तहूं बैठ जी। चल बेटा, पूछो सरपंच जी। मारो कुर्सी लेगा। अरे, हमर बर कुर्सी नहीं हे करिया, तोर बर कुर्सी लाई का? तोर इतना औकात हो गए का? तोर बर हम कुर्सी लाई? मोर भाई मोका बुलाया है तो बैठे तो बुलाया है। नहीं, तोर आरती उतारे ल बुलाए हैं। कुर्सी लेके आओ। खड़े खड़े बोलती आती है। देख कैसे बात करत तेला। नहीं। ले पूछ, पूछ, जो बात हे ते जल्दी कर जी। कुर्सी उर्सी छोड़, हमर सब टाइम नहीं हे। तैं मरकी का काहे फोरे तेला बता। मरकी ल काजी बांधे रहिसे। फोड़े ला। अरे भाई, तो कैसे फोड़े बर कहें जी? हम चार लइकन सब मिल के प्रतियोगिता हटाई देता, सब आके देखी, आए ओला पूजा पाठ होई, तब फोड़ना हे कैसे? तो आके डंडा में अकेला फोड़ देबे ओला। नहीं, अकेला नहीं फोड़े। हाँ। अकेला नहीं फोड़ेस? नहीं फोड़ेस? देख, उल्टा सीधा बात करत हे ना, सबूत हे हमर कर, सबूत हे। बिल्कुल। वो एक अउ कोन रिहिस, पूछो, आप ही मन पूछो। तैं सीधा बताबे कि तोर मार खाए के अउ जरूरत हे कि शौक हे? सीधा सीधा बतात हूँ। हाँ। मैं मटकी उटकी नहीं फोड़े हूँ। हाँ। मैं पउर साल के बात करत हूँ, पउर साल के मटकी फोड़े रहे हूँ। अरे अभी के बोलत हन। ए साल तो फोड़ेच नहीं हूँ साहब। नहीं फोड़े हस? मोर साजी नहीं रखे, साजी रखे थे। अच्छा, गवाह? गवाह लेके आ, मैं साजी नहीं हूँ तोर मटकी में, तो काबर फोड़े? चल, पारा में जाबे नहीं करंव जी मैं। ए नोनी, आ तो। बता तो, ये फोड़त ते देखेच के? हाँ, उतना समय नहीं फोड़त रहे का मटकी मन ला? कितना समय? दोपहर टाइम घूम घूम के एती एती करत रहे, कोई हवे कि नहीं, फिर नहीं फोड़ेस मटकी मन ला, बता तो। यही सब फोड़े, मैं छुप के नहीं देखे हूँ का तोला, बता तो। कैसे? सरपंच। हाँ। ये टूरी झूठ बोलत हे। एका मैं 3 साल ले लाइन मारत हूँ। हाँ। एक हम हाथ का धरे रहे हूँ। हाँ। ए पन जाके अपन भैया के बता रहिस। अच्छा। एका छेकथों, ओकरे बदला लेथे। वाह, इतना निसरमी आदमी। कोई बदला नहीं लेता मैं, तैं फोड़े हस मटकी ला, मैं अपन आँख से देखे हूँ, समझे? हाँ। मैं काबर फोड़े हूँ मटका लेकर? काबर फोड़े हूँ? ए ह झूठ बोलत हे, मानत हे, लाइन मारत रहे त मैं कोई बदला वदला नहीं लेत हूँ तोर से। मैं झूठ बोलत हूँ, तैं सच बोलत हस? हाँ, मैं सच बोलत हूँ, मैं देखे हूँ तैं मटकी ला फोड़े हस। मैं तैं फोड़ेच कहि होता, मैं कहत हूँ, जैसे ए कहत हे मोर नाम लेत हे भाई, हाँ। ये करिया फोड़े हे, मैं कहत हूँ ये फोड़े हे। हाँ भाई, तो तोर इसना बातें नहीं चाहिए, वो लड़की बोलत हे तेने ह सही हे, आय, तो सबको लड़ाई झंझट होता, सबको धमकी देत रहे, मैं फोड़ देहा, और देहा। भाई, अब ये तो नहीं रखिस तेने, सबूत हे समिति में। देख भैया, हाँ। ए अभी गे हूँ लाय ला। अच्छा, हाँ। तरिया पार के पीपर मेरा, हाँ। चुप मस्त दारू पिए, लकड़ी ल धरे डंडा ला, हाँ, हाँ। तीरे में रखे सोए हे। हाँ। मैं कहे चल पंचायत में बला सरपंच महोदय, पूरा जुरे पंच सरपंच में। हाँ। का कहिथे? जा सरपंच ला भेज, वो मोर हे, मैं ओकर नोहंव। ऐसे कहि कहा, तू ही ललेत बता भला। कर मतलब ही फोड़े हे, महू लगथे। अब का करना चाहिए, जो भी बात हे, वो आप ऊपर निर्भर करथे। काबर कि गांव के मुखिया, सियान अउ सरपंच भी हो, ये करना का हे साले कुटहा ला, मारे पीटे के ला सजा वजा मत, एला करे जाए, का करे जाए, आप मन जो बोल दो, वो सर्वमान्य है। गलत बोलत का जी? सही बात, सही बात। बात तो सही है, डोडो। मोला साजी काहे नहीं रखिस गा? तोर यही आदत के देखे तोला साजी नहीं रखेन गा। हाँ, मैं यही आदत, तोहरे आदत चलते मैं इसमें काम करता हूँ। वो देख, फिर उल्टा सीधा बात करत हे सर। तोहरे बात नहीं करता। रा, रा, हाँ। ये है ना, हाँ। उठे छे यार, ढोल ढोल। हाँ, हाँ। सुन ना, अब मैं सरपंच तो हूँ गाँव के, सही बात है। अरे पर बड़े बड़े मोर से तुहू मन यार, तू ही मन बतावा एला का करे हैं। पूछ ना ओमन ला, पूछ। ले ना तहीं बता। एला सब चीज ला 122 ला छोड़ो, एकर कपड़ा लत्ता ल उतारो, अउ जो भी सामान धरे, मोबाइल, पैसा कौड़ी, सब ला लूट लाट के समिति में जमा कर दो सरपंच जी। अउ फिर से फिर मनाया जाए। फिर से मनाया जाए। ये बात ठीक है यार। रा, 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 चुप। हाँ, चल, पकड़ा। एकर चप्पल, कपड़ा, मोबाइल सब के लूट के ला, अउ मोबाइल का बेचब, अउ अभी तुरंत फिर मटकी वटकी का बांध के फिर तैयारी करबो। सुना, सुना, मैं मोबाइल वाले के नहीं दूं। काहे? मोर माल के फोन आथे। या, साले लोग का टेंशन फिकर हे। हैं? एकर सीट के माल के एकला संसो फिकर हे। संसो फिकर। फोन आही जे की कहत हे। नहीं, नहीं, नहीं। देख सरपंच साहब, हाँ। ये पहिली मोर ऊपर जलनखोर करत हेवय, ले दे के तो लगे हेवय, मोबाइल के लूटही हे, मोर नाम लेके फेर करिया कि मोर बात करही माल तीर, अपन सेटिंग कर ले। वो कुछ नहीं हो जी। मैं मोबाइल के नहीं दव जी। अरे लूटा जी। ए, मैं नहीं दव जी। पकड़ो रे, अरे कोई भी पकड़ो। हाथ में। पकड़ो, ए, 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 चल हेर, हेर रे, हेर भोकवा। देखा। साले चोर हेर। बोल। हाँ, ये तो मिल गया। मिल गया। पर्स। पर्स भी है। मोबाइल। चल जान दे, चल भाग जा। चल जा। भाग जा, चल, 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 जा। मैं तो सबके नाम थाना में रिपोर्ट। अरे जा, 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 जा। जा। जा, जा। देख तो ढोल में कतेक पैसा वैसा हो जाए नहीं, ओतेक पुरता। धर तो रे। ये में तो को पैसा नहीं है सरपंच साहब, परसा में। सूर्या? हाँ, ये मोबाइल नवा है, सेट है। बेचे जाए? एला आप मन बताओ भाई, आप मन बताओ। एक काम कर, देखा तो। हाँ? सुन ना। हाँ? ले ला, मैं रखत हंव। हाँ। अब ये 5000 फेर देत हंव अउ तुरंत तैयारी करा यार। ऐसे का? हाँ। अटका मटका फिर तैयारी करन? पूरा। फिर से नया ना? पूरा। तुरंत जाबो अउ आबो यार भाई। हाँ। चलो, हमर का जाही साले ला।